कि 3 साल से घर के बात सुना तानी कि 3 साल से घर के बात सुना तानी जबले बिहार में दारू बंद हुए पिए खातिर अब दिल्ली रहता कि पापा पूछेलन कि बेटा का करत बड़ा कि पापा पूछेलन कि बेटा का करत बड़ा हम कहीं ना कि तनख्वाह अच्छा पावत नहीं वैसे बताएं कि 9,000 की नौकरी करत आपने भी जो गर्दा मचाया है एकदम से निकल के ऑडियंस में से कि अपना साथे साथे एगो दोस्तों को बुलावत नहीं कि अपना साथे साथे एगो दोस्तों को बुलावत नहीं जब से बिहार में दारू बंद हुए पिए खातिर अब दिल्ली रहता कि देखे खातिर बेचैन भी हमार नानी कि देखे खातिर बेचैन भी हमार नानी कैसे बताएं उनका कि शराबे खातिर तो दिल्ली में बानी कि जानबूझ के अपन किडनी खराब करत बानी कि जानबूझ के अपन किडनी खराब करत बानी जब से बिहार में दारू बंद हुई तब से पिए खातिर दिल्ली रहत बानी।